लइका लइकी में लोग इतना काहे भेदभाव करेला हो, जबकि दोनों एक ही रंग के पैदा होलन। घर में अगर बेटा पैदा हो जास तो लोग खुशी से झूम उठेला, पार्टी पर पार्टी करेला। लेकिन अगर उहे घर में लड़की पैदा हो जाओ तो सब लोग मायूस हो जाला, सब लोग के चेहरा उदास हो जाला। जब एगो बेटा पैदा होलन नु तो उनकरा मन के खाना, उनकरा मन के कपड़ा, उनकरा मन के खिलौना, हर चीज पूरा होला। लेकिन जब एगो बेटी पैदा होली तो उनकरा बचपन से ही हर चीज में समझौता करे के पड़ेगा। हम तो ये सोचे नहीं कि वो बाप के कलेजा कितना बड़ होत होई, जौन अपन बेटी के बचपन से पाल पोस के उनकर हर शौक पूरा करके दूसरा के घरे विदा कर देलन। लोग तो एगो जानवर के बच्चा ना दे पावेला, एगो बाप अपन बेटी कैसे दे देलन हो। बेटी जब पैदा ले ली लो तबे से उनका में समझौता शुरू हो जाला। बेटा लोग के दो काम होला तो बेटी लोग के एगो काम होला। वो लोग तो बस ये सोचेला लो कि आज हिवा बानी सन तो काल कहीं और होकम सुन। अरे बेटी बनल इतना आसान काम ना होला हो। घर दुआर और बाल बच्चा के पोसल इतना आसान ना होला हो। अपन घर दुआर छोड़ के दूसरा के घर जाके बस गइल, ये सब के बस के ना होला हो।